હજાર પાણીના સ્પ્રિન્કલર્સ તૈનાત કરીને કે જણાવ્યું અગાઉના શાસન દરમિયાન આ પ્રકારના ઉપાયો માત્ર શિયાળામાં અમલમાં મુકવામાં આવ્યા હતા પરંતુ હવે આ ઉપાયો આખું વર્ષ લાગુ રહેશે આ પહેલના ભાગરૂપે દિલ્હીની બસો પચાસ વોર્ડોમાં દરેકમાં ચાર સ્પ્રિંકલર્સ લગાવવામાં આવશે આ ઉપાયો ખાસ કરીને રિંગ રોડ અને વ્યસ્ત માર્ગો પર લાગુ કરવામાં આવશે જ્યાં ધૂળનું પ્રમાણ વધુ હોય છે મુખ્યમંત્રી ગુપ્તાએ જણાવ્યું હતું કે આ પગલાઓ શહેરના વાયુ ગુણવત્તા સુધારવામાં મદદરૂપ થશે દિલ્હી સરકાર પણ હજાર જીપીએ સજ્જ પાણીના ટેન્કરો સાથે સ્પ્રિંકલર્સ તૈનાત કરશે જે પ્રદૂષણના હોસ્પ હોસ્પોટ્સમાં ધૂળને દમન કરવા માટે કાર્ય કરશે આ ટેન્કરોની ગતિ અને કાર્યક્ષમતા રિયલ ટાઈમમાં મોનિટર કરવામાં આવશે સાથે જ ઉચ્ચ ઇમારતોમાં એન્ટી સ્મોક ગન્સ અને બાંધકામ સાઇટ્સ પર પાણીના સ્પ્રિન્કલર્સ લગાવવાની ફરજિયાત કરવામાં આવશે આ ઉપરાંત દિલ્હી સરકાર વાયુ ગુણવત્તા મોનિટરિંગ માટે છ નવા સ્ટેશનો સ્થાપિત કરશે અને એક સંકલિત કમાન્ડ અને કંટ્રોલ સેન્ટર શરૂ કરશે જે પ્રદૂષણ નિયંત્રણ કચરો વ્યવસ્થાપન અને સફાઈ કામગીરીઓનું રિયલ ટાઈમ મોનિટરિંગ કરશે મુખ્યમંત્રી ગુપ્તાએ જણાવ્યું હતું કે આ તમામ પગલાઓ શહેરના નાગરિકોને સ્વચ્છ અને આરોગ્યપ્રદ વાતાવરણ પ્રદાન કરવા માટે છે એર પોલ્યુશન લેવલ કિસ તરીકે और कम किया जा सकता है आज की इस कमेटी के माध्यम से इस मीटिंग के माध्यम से उसका डिटेल डिस्कशन हुआ और लगातार सरकार वो सारी काम वो सारी चर्चाएं कर रही है कि अलग अलग सेगमेंट में जो प्रॉब्लम है चाहे वो व्हीकुलर पॉल्यूशन है चाहे वो डस्ट पॉल्यूशन है चाहे अन्य प्रकार के पॉल्यूशन है हर एक दिशा में सरकार को जो काम करना है उसमें से भी जितनी एजेंसीज थी हम लोग इकट्ठे बैठ करके चाहे वो एम है एनडीएमसी है पीडब्ल्यू है डी है हर एजेंसी के प्रतिनिधि हमारे साथ में यहां बैठ करके हर दिशा में हमें काम करना होगा दिल्ली में रियल टाइम एयर क्वालिटी हमें दिखाई दे हम उसको मेजर कर पाएं उसको डाउन कर पाए तो वो सारे तरीके जैसे हमने कहा था कि एक हजार गाड़ियां वाटर स्प्रिंकलर्स दिल्ली में लाने हैं उसकी पूरी तैयारी कर दी गई है तो वो गाड़ियां दिल्ली में लगाई जाएंगी जो कि पूरी तरीके से दिल्ली को कवर करेंगी कोई भी कोना दिल्ली में छूटेगा नहीं और बहुत ही सुंदर तैयारी दिल्ली सरकार कर रही है आर्टिफिशियल रेन की जो जल्द दिल्ली को वो सैंपल देखने को मिलेगा वो भी एक माइल दिल्ली के इतिहास में बनेगा सारी बिल्डिंग्स जो हाई राइज बिल्डिंग है उस पर हम निर्देश दे रहे हैं कि उन सबको अपनी बिल्डिंग के ऊपर स्प्रिंकलर्स लगाना जरूरी होगा जिसके माध्यम से पोल्यूशन लेवल डाउन आए और जहां कंस्ट्रक्शन साइट्स हैं उन्हें भी अपनी बिल्डिंग पे स्प्रिंकलर्स लगाने होंगे वहां पे उनको वाटर स्प्रिंकलर्स बॉडी और जो गाड़ियां हैं उनको रख करके उसके माध्यम से काम करना होगा एमसीडी को भी ताकीद की गई है कि जितनी कंस्ट्रक्शन साइट है पूरे डूज एंड डोंट्स उस कॉन्ट्रैक्टर के माध्यम से या उस जो एजेंसी है जो काम कर रही है उसे उसे पूरा फॉलो किया जाएगा तो ये सारी की सारी काम जो दिल्ली सरकार कर रही है वो हमारी सीरियसनेस इस इश्यू के प्रति दिखाती है कि हम चाहते हैं कि दिल्ली किसी भी हाल में दिल्ली के लोग दिल्ली की जनता पॉल्यूशन के प्रताप से बचें और ये पॉल्यूशन लेवल जो पॉल्यूशन का लेवल है ये कम आना चाहिए और दिल्ली सरकार मुस्तैदी से इसके ऊपर काम कर रही है थैंक यू